जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं हरव मीता, अउ अपन आज के ब्लॉग वीडियो में आप जम्मो जन के स्वागत करत हव। अउ संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हव कि नहीं, कमेंट करके जरूर बताहू। अउ देखव, मैं ह सुवावत हव अपन छोटे बाबू ला लोरी गा के, गाना गा के संगवारी हो। अभी दोपहर के बेरा हे, बड़े बाबू ह टीवी देखत हे अउ छोटे बाबू ला मैं ह कूलर के हवा म सोवावत हव संगवारी हो। अउ मोर बेटा एकदम बढ़िया बढ़िया पोज देथे संगवारी हो। ए, ए, ऐसे कि फोटो घलो खिंचा ले बेटा, ले दे। ए, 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 फोटो खिंचवा। जय जोहार संगवारी हो के दे। ले दो। जय जोहार कह दे बेटा। भारी एकदम एक्सपर्ट हे संगवारी हो, वो ब्लॉगिंग करन लगथे, मोबाइल ला पकड़ के ऐसे ऐसे करत रथे। ना बेटा, त अभी हमन शॉर्ट वीडियो बनावत रहे हन महतारी बेटा, त पूरा ब्लॉग वीडियो में बने रहू संगी संगवारी हो। जबरदस्त होने वाला है आज के हमर ये ब्लॉग वीडियो। हाँ, हमर बेटा जय जोहार कहा संगवारी हो आप मन ला। देखा संगवारी हो, मोर बेटा ला अंशुल, देखा कैसे बढ़िया वीडियो बनाथे। अभी शॉर्ट वीडियो बनावत रहिसे वहाँ दे, अउ फोटो खींचत मम्मी के एक बार पोज देवा। एकाए, एकाए। पापा कहाँ है बेटा? पापा कहाँ गए? गाँव? ऑफिस? ऑफिस गए पापा? कार में गए? बाइक में गए कि कार में गए? बाइक में गए? अउ कार कहाँ है? रखा है? वो घर में रखा है ना? रखा है? हाँ, बादी डहर रखा है। अरे, हाँ, कैसे चलाथे? कैसे चलाथे पापा गाड़ी बेटा? दुगुड़, दुगुड़। चाबी, चाबी। हाँ, चाबी, चाबी कैसे चलाथे बता दो। डुग्गू, डुग्गू चलाथे। कैसे चलाथे ले बता दे तो। ले उतर के बता। देखा संगवारी, मोर बेटा बताही कैसे चलाथे ओकर पापा कार तेला। चल बता दे बेटा, वहाँ पर जाके बता। हाँ चल, हाँ चल बता दे। ओइसने चलाथे पापा गाड़ी ला। अब गाना कैसे बाजथे बेटा? अरे, गाड़ी की चाबी कहाँ है? रखे पापा? कौन सा वाला गाना चलथे बेटा? अरे, अरे, अरे। हाँ, एती आ, ए डहर आ, ए डहर आ बेटा, ए डहर आ। ए डहर आ। ए तरफ आके नाच ना जी, ए तरफ, ए तरफ, ए तरफ, ए तरफ नाच, ए तरफ। नाच के दिखा दे, नाच के। देखा संगवारी हो, हमर बेटा अंशु मस्त बढ़िया नाचत हे। अउ एकर बर्थडे आने वाला है संगवारी हो, 13 मई के हमर बेटा के बर्थडे आने वाला है। त अभी ला नेवता देवत हव संगवारी हो, जम्मो झन ब्लॉग म सकलाहू अउ देखू हमर बेटा के स्पेशल बर्थडे वाला ब्लॉग ला संगवारी हो। बॉडी लोशन का बोलथे बेटा एला? Body lotion. देखबे संगवारी हो, देखा संगवारी हो कैसे कही तेला, का बोलथे बेटा एला? का? बॉडी छन, बॉडी छन। का बोलथे बेटा? का बोलथे? का बोलथे बता तो, जल्दी बता न का बोलथे? बॉडी लोशन कहे ल नइ आता, बॉडी सन कहिथे। भैया कहाँ है? देखबो चल तो, अन्नू भैया कहाँ है, कहाँ है? तो संगवारी हो, अभी दोपहर के बेरा है, वो दादू सोवावत हव, सोवत नहीं है, दूध घलो पिया डरे, अउ एक झन टीवी ल चालू करके वहाँ भाग गए। तो संगवारी हो, आप मन ला पिछला ब्लॉग में दिखाए रहे हव, तो हमर घर नवा टीवी ले हन संगवारी हो, देख सकत हव, ये हरे नवा टीवी, नवा टीवी हरे संगवारी हो ये। अउ पुराना टीवी ला नवा टीवी के खड्डा में भर के फेंक दे हे मोर बेटा ह, वहाँ देखा संगवारी हो, वहाँ फेंका हे। अउ पुराना टीवी ला उही में भर के रख दे हे। चल बेटा चला, हाँ चल। त संगवारी हो, अभी देख सकत हव घड़ी म बजे हे संगवारी हो अभी 2, अउ दादू ल भी मैं दूध पिला के अभी सोवाहूँ संगवारी हो। आ ना बेटा, आ, आ जा, आ। त गर्मी के दिन हे संगवारी हो, दिन ह बहुत बड़े हो गए हे। आ जल्दी आ, आ बाबू। बोल। हट, वैसे नहीं खाए। काय कहिथे अन्नू एला? गंगा इमली। तै टोरेस बेटा। मस्त बढ़िया है ना। देखा संगवारी हो, कितना जबरदस्त लाल लाल है, मुंह में पानी आवत नहीं। हमर घर के पेड़ के हरे संगवारी हो, देख सकत हो अपना, का मस्त बढ़िया बढ़िया हे। मम्मी, मम्मी, वैसे बता, हमर हे न ताके के। तो आपो मन बर गंगा अमली संगवारी हो, खा लो। देखो कितना बढ़िया बढ़िया गंगा अमली, लालच लगत हे नहीं संगवारी हो? तो हम घर में आके खा लूँ। खाओ खाओ, खरबूजा खाओ। दे ना हम्बुल बेटा, इसे काट के दे ना, काट के दे ना, काट के दे ना नू। संडे बाजार के खऊ, पपीता, खरबूजा, हा, हा, हा। मस्त बढ़िया मीठे संगवारी हो, जबरदस्त मीठे। मोर बेटा भारी खबड़ा हे। मार्केट जाथे तन एला ले मम्मी, ओला ले मम्मी, एला ले, खरबूजा लेवा डरिस। पपीता भी पपीता लेवा डरिस, ओकर बाद बूंदी मिक्सचर लेवा डरिस, बालूशाही लेवा डरिस। एकला खबड़ा कोन होही? तोला खबड़ा ये पूरा छत्तीसगढ़ म नहीं हे। पपीता ल कल दोपहर के खाबो जी, हैं? आज। अउ देखा संगवारी हो, हमर बेटा सो के उठ गे। सो के उठ गे हमर अंशु हा। घड़ी में भी बजत हे 6 संगवारी हो। यहाँ धमाल चौकड़ी मचा का हे मोर बेटा बड़े हे। देखा एकर कपड़ा ले, एक दिन में के ठन, तीन ठन, चार ठन कपड़ा पहिरथे। हाँ, मोर बेटा सो के उठ गे। अब ये दुदू मम्मी, दुदू मम्मी लेके दे बेटा। डुडू डे ना, डुडू डे ना, लेके दे बेटा। ले दे। अंशु, ले न बोल ना। डुडू डे ना कह दे ना। डुडू डे ना, डुडू डे ना। चल तो दुदू गरम हो गे, बॉटल इधर हे या। ए दे। ए दे अम्मा, ए दे, ए दे मम्मा। चल जाओ पियो, सोफा में बैठबे, चल। चल सोफा में बैठ के पीबे। मोर बेटा दूध पिया के टाइम हो गे। कैसे अटक गे रे? मूड़ ह तोर बड़े जान हो गे। मूड़ ह एकर बड़े जान हो गे संगवारी हो। चल अंशु पी ना, सोफा में बैठ के पी। चल ए मेरे सोफा में बैठ के पी बाबू, सोफा में बैठ के पी, सोफा में बैठ के पी। हाँ भैया, भैया, भैया कैसे करथे? हाँ ऐसे, ऐसे सोफा में बैठ के पी। हमर बेटा दूध पियत हे संगवारी हो। पी ले तन घूमू जाबो बेटा, हैं? देख ले, अउ के ठन कपड़ा बदलत हे। हाँ बेटा, मशीन त आय मोर हाथ ह। धोहूँ इतना, इतना कपड़ा ला। वॉशिंग मशीन भी ले लेबो। कहि देन त तोर पापा लिही, कब लेवत हे? इतना साल हो गे, इतना। घर में दूध आथे तभो ले मैं दूध के चाय बहुत कम पीथा संगवारी हो, लाल चाय ज्यादा पीथा। तो बेटा गुड़ ला दे, डाल। गुड़ ला मम्मी, लाल चाय से गोरा होथे, अउ? गोरा चाय से भूरा होथे। हमर बेटा काय कहा संगवारी हो, करिया चाय पीबे त करिया होबे, गोरिया चाय पीबे त गोरिया होबे, कहा ना बेटा। ए डहर हमर चाय ह बनत हे संगवारी हो। काकर पापा आगे, काकर पापा आगे, काय लाहे? आमा, भारी बैगन फल्ली लाहे। अब भात ला फेर मत खाबे, हाँ बेटा, उही चीज ला पूरा खा के पेट ला भरबे। ओइसने करथस त खउलाथे त। अउ का खउला हे, हुल देखा। अउ का खउला हे दे झोला में? झोला के देखा का हरे? खबड़ा हो, पूरा खबड़ा परिवार हरा तुमन। ओ झोला ल निकाल, डब्बा में भरबो बेटा। भारी बैगन फल्ली लाहे। 200 रुपए के मिक्सचर। ये मामूली मिक्सचर नो संगवारी हो, ये हा स्पेशल ऑर्डर से बनवाए जाथे एला। ऑर्डर देके बनवाए जाथे। भारी मिठाथे पापड़ी किथे, लेकिन ये हा बेसन के नहीं बने। एला का से बने बोलिस बेटा तोर पापा हा? पॉपकॉर्न से बने बोलिस का? हाँ। भारी एकदम स्वाद हे संगवारी हो एकर। एक बार खाहू ना कतक खातेच रही जाहू, अइसे एकर स्वाद हे। हाँ, वो के, ये सिर्फ ऑर्डर में बनथे संगवारी हो, जैसे ऑर्डर देबे ना तभी बनाथे, ऐसे मार्केट में मिले नहीं बिना ऑर्डर के। हाँ, मक्का से बने हे बोलत हे संगवारी हो, बहुत अच्छा हे एकर स्वाद हे। ए ले खा के देखा। ए, अतका कन ला, कतका के दिन पूरा बे बेटो, अतका कन ला? पूरा हो एक आध दो दिन। बस 15 दिन पूर जाई, बहुत हे संगवारी हो, अतका कन मिक्सचर हे। अउ दूध ए ले खा ला, तू मन ए ले खा ला। दूध आगे, टिफिन आगे। अउ अभी 8 बजे, अभी आइस हमर साहब ह काम करके। ओला रख, धो के रख, टेहम टोकरी में रख, वो वाला टोकरी में रख, दे वाला टोकरी में, वो वाला टोकरी में रख। धो के रख, अउ टोकरी में रखबे। बैगन फल्ली। अच्छा से रगड़ के धो ना बेटा। वाह, ओमा काबर डुबा दे आज? देखे कहाँ डुबा। एमा टोकरी में निकाल भाई। तब तक मैं भात ला देख लेथंव। होगे, भात ला पसाहूँ संगवारी। त एती दाल, फ्राई दाल बने हे, अउ एती थोरकुन भाजी हे। चल रखबे, हैं, मैं भात ला पसावत हूँ दादू, हैं? आ बेटा, खउआ खाबे अंशु, दूध ला भी उबालहूँ। दिखा, रख दे, धोड़ रे बेटा। ओहो, अब अतका में से ना हमन ला कतका कन नसीब होही, हमन नहीं जानन, लेकिन एक झन के मारे बाचे ही नहीं अतका कन आमा ह, पूरा खा देथे। काला मुंह पोते हस? पूरा बोरोप्लस ला मुंह लगा डरे हे, मेकअप करे के पोछत हे। वाह, हाय मोजा में। कोन किहिस लगाए बर ओइसने? हैं? कोन किहिस बता न लगाए बर? मार टोकरी नीचे में रखा हे, उही में रखा हे बोरोप्लस, पूरा पोत देंव कहि दे। पोते हस ना? चल तू देखाबे। ये वाले रूम में निकाले हस, हाँ, दरवाजा में छुप के मार मार लगावत हे। चल तो बताबे कति मेर ला निकाले हस। देखा एकर आदत ला, देखा था? ये दी टोकरी में के ला, ये बोरोप्लस ला निकाल के लेगे हे, मार मुंह पोते हे, पूरा मेकअप कर डरे। बिरौनी उरौनी सब म लगा डरे। देख, बिरौनी उरौनी सब म चिपट डरे, कूलर कूलर करत हे। छोड़, ओइने कोन मेकअप करे ल किहिस हे? पूरा लगा डरे, पूरा मुंह भर में चुपट डरे हस। कोन किहिस बता ना, कोन किहिस हे? ए दे पूरा चुपट डरे हस बोरोप्लस ला मुंह में। बंदर, बहुत बदमाशी करत हस। अउ हाँ हाँ करत हस। कोन किहिस लगाए बर? हैं? कोन किहिस बेटा? कोन किहिस लगाए बर? हैं? मोंजा करत हे। कोन किहिस लगाए बर बता? आ कान वान सब म बोरोप्लस ल लगा डरे, देखत हव संगवारी हो, आहा दे। एकर शैतानी ल देख लव, अतकी जान हे तेकर। चल, दूधू पी के सो जा बेटा। चल, दूधू पी के सो जा। दूधू पी के सो जा, गुड नाइट। बोरोप्लस ला पोत डरे नहीं करत। त संगवारी हो, ये रिहिस आज के ब्लॉग वीडियो। कइसे लगिस कमेंट करके जरूर बताहू। त चला, बहुत जल्दी मिलहूँ अगला ब्लॉग वीडियो में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, स्वस्थ रहो अउ मस्त रहो संगी संगवारी हो। अउ कमेंट करे बर भुलाहू झन संगी संगवारी हो।